नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम अम्मा बाद। मुहतरम मुअज़्ज़ज़ सामीन और नाज़रीन, ख्वाबों की ताबीरों के सिलसिले की आज एक नई वीडियो है। आज की इस वीडियो में हम इंशाअल्लाह अज़ीज़ ख्वाब के अंदर चांद को देखने की ताबीरें बयान करेंगे। ताबीरें हो सकती हैं। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में अपने घर में चांद उतरते हुए देखे, उतरा हुआ देखे कि चांद ऊपर से नीचे उतर आया, उसके घर में आ गया, तो उसकी ताबीर है कि ख्वाब देखने वाले का कोई दोस्त, अजीज, रिश्तेदार जो एक अरसे से उससे बिछड़ा हुआ होगा, वो उसके घर में आएगा, उससे मुलाकात करेगा, मिलेगा। इसी तरह अगर कोई मर्द या औरत ख्वाब में अपनी गोद में चांद देखे तो उसकी ताबीर ये कि उसका निकाह होगा, उसकी शादी होगी। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में ये देखे कि वो चांद की तरफ देख रहा है और उस चांद में उसको उसका चेहरा नजर आ रहा है, तो उसकी ताबीर ये कि ख्वाब देखने वाला अनकरीब फौत हो जाएगा। इसी तरह अगर किसी आदमी ने ख्वाब में देखा कि वो चांद पर जाके गिरा और वहां मुसीबत में मुब्तला है, किसी परेशानी में है, तो इसकी ताबीर ये कि ख्वाब देखने वाला जुआरी है, जुआ खेलने वाला है। इसी तरह अगर किसी आदमी ने ख्वाब में देखा कि वो चांद पर जाके गिरा और वहां किसी मुसीबत में है, तो इसकी एक ताबीर ये भी है कि ख्वाब देखने वाला अनकरीब डूब कर मर जाएगा। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में चांद गिरन देखे कि चांद को गिरन लगा हुआ है, तो इसकी ताबीर ये है कि उसके बड़ों में से किसी का इंतकाल होगा, यानी उसके माँ बाप में से किसी का या बीवी का भी इंतकाल हो सकता है, या उसके उस्ताद, शेख, मुरब्बी किसी का भी इंतकाल हो सकता है, या उसके अगर ओहदेदार है, हुक्मरान, वजीर है, अफसर है, या किसी भी महकमे इदारे का सरबराह बड़ा है, तो अपने ओहदे से माजूल होने, उसका ओहदा खत्म होने की अलामत और निशानी भी है। या इसी तरह अफवाहें फैलने, परेशान कौन खबरें फैलने की अलामत और निशानी भी। या इसी तरह इसकी एक ताबीर ये भी है कि उसका रोजगार, उसकी रोजी अनकरीब खत्म हो सकती है। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में चांद और सूरज को आपस में लड़ते हुए देखे, तो इसकी एक ताबीर ये भी है कि अनकरीब कहीं जंग कायम हो सकती है, जंग वाक़ हो सकती है, छिड़ सकती है। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में हिलाल देखे, यानी पहली रातों का जो चांद होता है 6-7 तक, और 25-26 के बाद के जो चांद होते हैं उन तारीखों के बाद, यानी महीने की शुरू की तारीखें और महीने के आखिर की तारीखों के जो पतले बारीक चांद होते हैं, अगर वो देखे तो इसकी ताबीर ये है कि अगर उसकी बीवी हामला है तो वो हमल से है, उम्मीद से है, तो लड़का पैदा होगा, और अगर उनका कोई बिछड़ा हुआ आदमी है, दूर गया हुआ जुदा आदमी है, तो वापस आ जाएगा। और अगर कोई आदमी ख्वाब में हिलाल को, जो बुनियादी इब्तदाई रातों के चांद होते हैं, उनको सुर्ख रंग में देखे और उसकी बीवी हामला हो, तो ये हमल के साकित होने की, गिर जाने की अलामत और निशानी है। और अगर वो मकरूज है तो उसके कर्ज खा उससे कर्ज की वापसी का मुतालबा करेंगे, ये उस मुतालबा करने की अलामत और निशानी है। इसी तरह अगर कोई बीमार आदमी ख्वाब में हिलाल देखे, यानी पहली रातों का चांद देखे, तो इसकी ताबीर ये कि अनकरीब वो सेहत पाएगा, शिफा पाएगा। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में बहुत सारे चांद देखे, 2 से ज़ायद देखे, कई चांद आसमान में देखे, तो इसकी ताबीर ये है कि अनकरीब फितने जाहिर होंगे और बेदीन किस्म के लोग आम होना शुरू हो जाएंगे। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में चांद का मालिक बने, या चांद को पकड़ ले कि उसने चांद को पकड़ लिया है, या चांद उसके कब्जे में आ गया, ये उसका मालिक बना हुआ है, उसको यूं महसूस हो रहा है, तो इसकी ताबीर है कि ख्वाब देखने वाला किसी बड़े बादशाह, वजीर, अफसर, रईस, किसी महकमे इदारे के सरबराह का मुकर्रब बनेगा, उसको कुर्ब हासिल करेगा। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में चांद के साथ झगड़ते हुए अपने आप को देखे, तो इसकी ताबीर ये किसी बड़े वजीर, अफसर, रईस, बादशाह के साथ झगड़ा करेगा, लड़ाई करेगा। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में चांद को पकड़े, लेकिन चांद में कोई चमक दमक और रोशनी और उसकी किरणें तेज ना हो, शुआएं ना हो, तो इसकी ताबीर है कि ख्वाब देखने वाला अपने गमों से निजात पाएगा। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में चांद को 2 टुकड़े होते हुए देखे, तो इसकी ताबीर यह है कि अनकरीब कोई उसका बड़ा मुल्क का, इलाके का, या उसके खानदान का बड़ा इंतकाल करेगा। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में चांद के साथ बातें करते हुए देखे, तो इसकी ताबीर है कि ख्वाब देखने वाला किसी बड़े ओहदे पर जाएगा और लोग अपनी फरियादें उसके पास लेकर आएंगे। इसी तरह अगर किसी औरत ने ख्वाब में देखा कि चांद उसके घर में उतरा और उसने उसको कपड़े में लेकर लपेट लिया, तो इसकी ताबीर है कि ख्वाब देखने वाली औरत के यहाँ बेटा पैदा होगा, लेकिन वो फौत हो जाएगा और उस पर वो गमगीन होगी। इसी तरह अगर किसी आदमी ने ख्वाब में देखा कि वो चांद देख रहा था और देखते देखते उसने देखा कि चांद गायब हो गया, तो इसकी ताबीर ये कि ख्वाब देखने वाला जो काम चाहता है, अच्छा हो या बुरा, खैर का हो या शर का हो, उसका वो काम जरूर पूरा होगा। इसी तरह अगर कोई आदमी ख्वाब में आसमान में देख रहा था, इतने में देखा उसने कि चांद निकल आया, चांद तुलू हो गया, तो इसकी ताबीर ये कि उसका वो काम जिसका वो इरादा रखता है, जिसका वो इंतजार में है, वो उसका काम जरूर पूरा होगा और वो उसका काम हो जाएगा। इसी तरह अगर किसी काफरा औरत ने ख्वाब में चांद देखा, तो इसकी ताबीर ये कि अनकरीब वो इस्लाम कबूल करेगी, मुसलमान हो जाएगी। इसी तरह अगर किसी आदमी ने ख्वाब में चांद को जमीन पर उतरा हुआ देखा, तो इसकी एक ताबीर ये भी है कि ख्वाब देखने वाले की माँ अनकरीब फौत हो जाएगी।
اسی طرح اگر کوئی آدمی خواب میں دیکھے کہ وہ چاند کے اوپر سوار ہے اور چل رہا ہے تو اس کی تعبیر یہ کہ خواب دیکھنے والے کی ماں اس پر بڑی مہربان ہوگی، شفیق ہوگی، اس سے محبت کرے گی۔ اسی طرح اگر کوئی آدمی خواب میں چاند دیکھے تو اس کی ایک تعبیر یہ بھی ہے کہ خواب دیکھنے والا ہمیشہ سفر کرے گا، ہمیشہ سفر میں رہے گا، زیادہ تر اس کی زندگی سفر میں گزرے گی۔ اسی طرح اگر کوئی مریض اور بیمار آدمی خواب میں چاند دیکھے تو اس کی ایک تعبیر یہ بھی ہے کہ عنقریب وہ فوت ہو جائے گا۔ اسی طرح اگر کوئی مالدار آدمی خواب میں یہ دیکھے کہ وہ چاند دیکھ رہا تھا، یک چاند کے آگے بادل آ گئے، وہ بادلوں کے اوٹ میں چاند چھپ گیا، تو اس کی تعبیر یہ کہ اس کی مالداری ختم ہو جائے گی، یہ تنگ دست اور محتاج ہو جائے گا۔ اسی طرح اگر کوئی عورت خاتون خواب میں چاند دیکھے اور اس کو پکڑنا چاہے، ہاتھ اونچا کر کے پکڑنا چاہتی ہے لیکن اس کے ہاتھ میں چاند نہیں آ رہا، تو اس کی تعبیر یہ کہ یہ بچہ، لڑکا، بیٹا پیدا کرنا چاہتی ہے لیکن ہو نہیں رہا، اور اگر حاملہ ہے تو یہ اس خواب کی تعبیر یہ ہے کہ اس کی لڑکی پیدا ہو۔ اسی طرح اگر کسی آدمی نے خواب میں دیکھا کہ وہ چاند کو سجدہ کر رہا ہے تو اس کی تعبیر ہے کہ خواب دیکھنے والا کسی بڑے گناہ کا مرتکب ہوگا، بہت بڑا گناہ کرے گا۔ اور اگر خواب یہ دیکھے کہ چاند اس کو سجدہ کر رہا ہے تو اس کی تعبیر یہ ہے کہ خواب دیکھنے والے کی ماں اس سے راضی ہے اور خوش ہے۔ اسی طرح اگر کوئی آدمی خواب میں چاند دیکھے تو اس کی ایک تعبیر یہ بھی ہے کہ خواب دیکھنے والا جوا کھیلے گا یا خواب دیکھنے والا جھوٹی قسمیں کھائے گا۔ اسی طرح اگر کوئی آدمی خواب میں چاند دیکھے تو اس کی ایک تعبیر یہ بھی ہے کہ خواب دیکھنے والا اگر بیمار ہے، آنکھوں کی بیماری میں، تکلیف میں ہے تو اس کی وہ بیماری دور ہو جائے گی۔ اسی طرح اگر کسی آدمی نے خواب میں چاند کو 2 ٹکڑے ہوتے ہوئے دیکھا تو اس کی ایک تعبیر یہ بھی ہے کہ عنقریب قیامت کی نشانیوں میں سے کوئی نشانی ظاہر ہو سکتی ہے۔ اگر کوئی آدمی خواب چاند کی تاریخ کی ابتدائی تاریخوں میں دیکھے، پہلی، دوسری، تیسری تاریخ کا چاند دیکھے، ان راتوں میں خواب دیکھے کہ چاند مکمل ہے تو یہ اس کے حق میں اچھا خواب ہے۔ اور اگر مکمل راتوں میں درمیانی عشرے کے 12، 13، 14، 15 راتوں کے خواب میں دیکھے چاند ان راتوں میں مکمل ہوتے ہیں، لیکن وہ خواب میں ان کو چھوٹا دیکھ رہے، پہلی رات کا چاند کی طرح دیکھ رہا ہے، ہلال دیکھ رہا ہے، تو پھر اس کی تعبیر یہ کہ اس کے لیے خواب اچھا نہیں ہے، اس میں اس کے لیے برائی ہے۔ اسی طرح اگر کوئی آدمی خواب میں اپنے اوپر چاند کو طلوع ہوتے ہوئے دیکھے تو اس کی تعبیر یہ ہے کہ اس کی ماں اس سے راضی اور خوش ہے۔ اسی طرح اگر کوئی آدمی خواب میں چاند گرہن ہوتے دیکھے تو اس کی ایک تعبیر یہ بھی ہے کہ کسی وزیر، کسی بڑے افسر کو کوئی حادثہ پیش آ سکتا ہے۔ اسی طرح اگر کوئی آدمی خواب میں چاند دیکھے تو اس کی ایک تعبیر یہ بھی ہے کہ خواب دیکھنے والے کو حج نصیب ہوگا، یہ حج پہ جائے گا۔ اسی طرح اگر کسی آدمی نے خواب میں دیکھا کہ لوگ چاند دیکھنے کے لیے اکٹھے ہوئے کھڑے ہیں اور کوشش کے باوجود چاند دیکھ نہیں پا رہے، اور لیکن اس نے چاند دیکھ لیا تو اس کی تعبیر یہ ہے کہ یہ عنقریب مر جائے گا۔ اسی طرح اگر کوئی آدمی خواب میں چاند کو اپنی جگہ سے طلوع ہوتے دیکھنے کی بجائے دوسری سمت سے طلوع ہوتا دیکھے، چاند ہمیشہ مغرب میں طلوع ہوتا ہے لیکن اس کو مشرق سے طلوع ہوتا دیکھے یا شمال یا جنوب سے طلوع ہوتا دیکھے، تو ایسا واقعہ پیش آنے کی دلیل ہے جو اس کے لیے ناپسندیدہ اور بہت برا ہوگا۔ اسی طرح خواب میں چاند کو دیکھنا کبھی دشمن کے خلاف مدد ملنے کی علامت اور نشانی بھی ہے۔